नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी के दरबार में पहुंचे राजा सगर अउ सुमति दोनों। भगवान के आराधना करे लग गे। शिव जी में जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगत हे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कैसे कैसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ल डोलावो, वो बिंदिया लगे हे ते काय, माता जी के चंदन हे, आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। अइसे एक मुठा राख ला धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखा तुम पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव पड़थे कहिके। धुन फैशन बर एक गुरु बनावे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ला लगा के गलत काम करबे, त नकसुरा में बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े, त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमला देखू, दीपनाथ ले सरेरथे, जेठही के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। तब चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी। काय लागही का? कई झन के चलथे ते नहीं चले। एला चुपे रहबे त कइसे बने? एला उलाना हे, एला बजाना हे। तहूँ मान, ये मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो हे, वो मन चुपे रही का करे? सब ला भजना हे दाई ददा हो। ओकरे बर तो गांव के सियान मन हा आयोजन करे हे कि सब बेटी बहू सब बइठ के एक संग भगवान के भजन ला कर लेबो। ये बड़ा पुण्य हे। अब इही तरना हे कलयुग में। कलयुग जुग जग नहीं जाना, अब एक आधार राम गुण गाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। तब चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। जय। शिव जी म जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चाउर अर्पण करत हे। अउ शिव जी के लिंग में आंसू टपके लगे गा रानी अउ राजा के, भोलेनाथ, एको झन तो पुत्र दे देते, कृपा कर देते। तब शिव जी प्रकट हो गे दादा। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। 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 डमरू त्रिशूल धरे हे भोलेनाथ, गला म सांप हे। इति देखना हो, सांप निकले, गला म सांप। डमरू त्रिशूल धरे हे, राजा सगर अउ सुमति हाथ जोड़ के खड़े होगे, भोलेनाथ, अहो भाग्य आपके दर्शन होगे। कहे लगे, बेटी मांग वरदान। कथे, मोला पुत्र दे देते प्रभु, हे नी? नारी जीवन में पुत्र नहीं हे त ओकर जीवन बेकार हे, एको झन तो पुत्र दे देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोबाइल ला बंद करो तुमन दोनों झन, ए, बंद कर। वो कैमरा चलत हे तोरे मोबाइल में पहिली डरवा दूं। ये जतका जुवार ले शुरू हो, ये पीछू डहर के मन अइसे करत। त ते कथा सुनबे त मोबाइल ला देखबे। अउ सबो झन कर तो मोबाइल हे, हमरो मन कर हे मोबाइल, हम मन अइसे करन का? ये तो बात हे यार, जगह के महत्व ल समझाओ नहीं तो। हे नहीं, वो कैमरा चलत हे सबके मोबाइल में, वो पूरा विश्व भर हे भाई। अभी कम से कम ओला बंद कराओ। अउ जब ले मोबाइल आहे तब ले झंझट शुरू हो गे। पति अउ पत्नी में झगड़ा होथे हमर गांव डहर भाई। अब एती होथे कि नहीं होथे, हमन का जानत हन। जब ले वो मोबाइल आहे नी, ये दुनिया बिगड़त हे। हव, पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, भाई बहिनी में बात नहीं होय, हे नी, परिवार में सुमति नहीं हे, घर वाला सन नहीं गोठियाय, वो मोबाइल के सेती। घर वाला कमा धमा के आथे खेत खार डहर ले, त तोर धर्म हे का पानी दे के? त पानी नहीं दे, वो रांधत हे, मोबाइल में देखत हे, रांधत हे, चुरही तान उचकल मैसेज कर देथे, खाना खाओगे क्या जी कही। अरे एक लोटा पानी ला धर के आ, वो नहीं खवइया झलो खाही। कइसे? त रसोई कुरिया ल करत हे मैसेज, खाना खाओगे क्या कही। अउ पानी नहीं देबे, तोर ददा के लागत हे खाही वो। कइसे? भाई के नहीं खाओं कही तान, मैं खा के सो रही हूँ कथे, हाँ खा अउ सूत अउ मर जा तिही। पति अउ पत्नी में टेंशन हो गे ना, वो अपन संगवारी कर मोबाइल धर के वो अपन मैसेज करत हे, ये अपन मैसेज करत हे, एक दू दिन बन गे, बन गे, नहीं भदा भद्दी अउ तलाक हो जाओ का। अइसने चलत हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कम से कम ये झंझट ला मत पालव, अइसने जब जगह म आथव ना, त मन ला एकाग्र राखे करव। केवल कथा बर बइठ अउ दूसरा बर मत बइठ। इहाँ आए हस, त पड़ोसी का करत तेला तोला मतलब नहीं, ते केवल कथा से मतलब राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहाँ आके घलो मन हंते तंते हो गे, त फेर ये जगह के महत्व का रही बताओ? ये जगह म आबे ना, त खाली हाथ जरूर आथन, लेकिन कुछ न कुछ लेके जाबे। भगवान के दरबार में, सत्संग में, कथा भागवत में, एमे कुछ न कुछ प्राप्त होथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे? ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी प्रकट हो हे, मोला एक झन पुत्र दे दे महाराज। शिव जी कथे तथास्तु, जा, मोर आशीर्वाद हे, तोल पुत्र मिलही। पुत्र मिलही कि त हिजगहिन आय रहय, ओकर सउत हा। हाँ, सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। आ एकरे बेटा हा, अउ राजा थोरे बनही, हमू मांगबो बेटा कहिके, वो शंकर जी कर पहुंच गे हा। महूं आय हंव भोलेनाथ कथे या। ओतका जुवार ले पूजा पाठ नहीं करिस, वरदान दे के जुवार आय हे दुखहिन। न वो जल रुको हे, न कोई प्रकार के पूजा पाठ नहीं करे। हिजगा हे। कइसे? वो हिजगहिन कहे लग गे, महूं ल पुत्र दे, महूं आय हंव पूजा करे बर। शिव जी कथे, का चाहिए बता? तब बड़े रानी ल एक झन पुत्र दे ना, तब मोला 60,000 पुत्र दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी गा, 67,000 हा, 60,000 पुत्र दे मोला। शंकर जी कथे, तथास्तु, जा, छट्ठी ल ते करबे, बिहाव ल ते करबे, मोला का टेंशन हे। मैं देने वाला हूँ पालन भाई, नहीं झंझट में ते फंसे रहे। परिवार ज्यादा रही, झंझट ज्यादा रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 पुत्र कथा ले, तथास्तु जा। रावण असन ला 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती दे देंव, त तोला 60,000 ल नी दूहूं रे। जा, मोर आशीर्वाद हे किहिस गा। छोटे रानी 60,000 पुत्र, अउ बड़े रानी के एक झन पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी के पुत्र होइस तेकर नाम असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छोटे रानी 60,000 पुत्र हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, राजा सगर के मन आनंद हे। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा मन सज्ञान हो गे। राजा सगर के 60,000 बेटा, एक रानी के, एक झन के एक बेटा, ओकर नाव असमंजस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे त राजा धर्मात्मा रहे जी, यज्ञ के आयोजन करिस ओ यज्ञ। अब यज्ञ करिस ना, त यज्ञ ल पूरा करे बर कामधेनु गैया लाने हे देवलोक ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक गौ माता नहीं आही, त कोई पूजा पाठ सफल नहीं। कइसे? अभी दुर्गा बइठे हे, त गौरी गणेश बनाए हो नी, गाय गोबर के गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नहीं बने। भोरहा म झन रहा। कइसे? गाय गोबर के बनही जी गौरी गणेश। पूजा दूसरा सामान खंग जही त बन जही, लेकिन गाय गोबर खंगही त बनही? कइसे? त हमन कथा करवाथन, सब सामान ला सकेल डारबे, पंडित देवता आगे, सब सामान हो गे वो कथे, देख न महाराज, गौरी गणेश बनाए हो? हाँ, हाँ। त लइका ल भेजथे, जा त रे गोबर लानबे, कोन जनी वो भैंसा चोता हे के का? गाय गोबर, दूसरा सामान खंग जही त बन जही, गाय गोबर खंग गे त पूजा सफल नहीं। गौरी गणेश उमे, हाँ, गौरी गणेश के निवास हे, अउ उमे लक्ष्मी के निवास हे ददा। अउ अंगना द्वार पवित्र होथे, त गाय गोबर से ही होथे। तब सुरहीन गैया के गोबर मंगाई। सुरहीन गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हावे आनंद बधाई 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 हो माया मोर। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता लाने हे, यज्ञ करत हे देवता मन, हाँ, अष्ट वसु मन कहे लग गे रे, अगर ये यज्ञ सफल हो जाही ना, त राजा सगर इंद्र पद प्राप्त कर ली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करथन, ये कामधेनु गैया चोरा के लेग जाथन, अउ लेग जाबो तब वसुधारा नहीं होय। गौ माता कुछ ही नहीं धरी त जग सफल थोरे होही। भागवत होथे तब वो परीक्षित मन ला गौ माता कुछ ही धराथे, इला धरो, तब बैतरनी पार होहू कही। उसने वाला काम हे वो। गौ माता ल चोरा के लेग गे मन, अष्ट वसु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अष्ट वसु मन चोरा के लेगिन, पंडित देवता कथे गौ माता ल लानो, ओकर पूजन करबो। जाके देखथे गौशाला में गौ माता नहीं हे, वो तो चोरी हो गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा सगर कथे, अरे, ये यज्ञ सफल करे बर मैं कामधेनु गैया ला देवलोक से मंगवाए रहेंव, हे नी? अब ये कामधेनु गैया चोरी करिस ते कोन करिस, पता लगा। त 60,000 ओकर बेटा रहे ते मन सब दिशा में फैले लग गे गा। 66,000 लइका मन खोजही त वो नी पाही जी। कइसे? अष्ट वसु मन लेगत रहे खेदत, पकड़ा के चारों डहर ले घेर डारिन। अष्ट वसु मन कथे, हाँ, अइसने में पकड़ाबो तब बदनाम होबो। तब एक काम करन, कपिल मुनि तपस्या करत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कपिल मुनि कोन हे? भगवान नारायण के अवतार हे। कपिल मुनि बइठे हे तपस्या करे बर, ओकरे पाछू म गौ माता ल बांध दीन। अब अश्व पशु मन अंतर ध्यान हो गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका मन आके देखथे, त साधु पाछू म गौ माता बंधाय हे, अउ महात्मा भजन करत रहय, अइसने माला धरे। हमरो गुरुजी देहे त बेटा, राम राम जपे के माला हे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। कइसे? कपिल मुनि तपस्या करत हे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पिता माता स्वामी सखा हमारे। पिता माता स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। हरे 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 कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कपिल मुनि बइठे हे, गौ माता पाछू म बंधाय रहय। 60,000, हाँ, पुत्र मन, राजा सगर के पुत्र मन कहे लगे, "अरे, ये चोरी करके गौ माता लेगत रहिस हे, अउ लेगत रहिस अउ ये पकड़ा गे, तब ये साधु बन के तपस्या म बइठ गे, ये ढोंगी साधु हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे साधुता नहीं हे, अब पकड़ा गे तब हम माला आँखी म मूंद के बइठे हे, ये ढोंगी साधु कहिके ओकर तपस्या ल टोर दीन गा। कइसे? वो कपिल मुनि ददा तपस्या म लीन रहय, अउ तपस्या करत रहय, तेला चोर के किहिन नी। हाँ, कपिल मुनि के आँख खुल गे, आँख खुलिस ते 60,000 लइका मन चनचन ले लेसा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका मन चनचन ले लेसा गे राजा सगर के, जल के राख हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कइसे हो, बाद में आवाज आत होती ले? हेलो, पहिली बढ़िया रहिस, अउ कहीं लइठे हस का कर? हेलो, वो देख चरचराए सन आथे नी, बाद में सुनाथे हो। पहिली बढ़िया रहिस हे। हेलो, तुमन समझत हो नी? समझ आथे? हाँ, ले भाई, हटा, कहीं मत कर भाई, समझत हन कथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर। राजा सगर के 60,000 लइका मन जल के राख हो गे। राख होइस तब राजा सगर आगे, मैं यज्ञ करत रहेंव महाराज, अउ कामधेनु गइया ल चोरा के लेगत रहिन हे, मोर बेटा मन आइन ते धोखा हो गे, आपे ल चोर समझ गे, अब आप, हाँ, श्राप दे देव, जल के राख हो गे। मोर ये पुत्र मन कइसे तरही? अइसे कहिस तब कपिल मुनि कहे लगे, राजा सगर, एक काम कर, ते सुरसरी के आराधना कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुरसरी के आराधना करबे ना, तब तोर ये बेटा मन तरही, पितृ तर्पण करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुरसरी कोन ला कथे? गंगा ला। अउ गंगा कहाँ रहिस पहिली? देवलोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर राजा सगर तपस्या में लीन हो गे। राजा सगर तपस्या करिस, ओकर बाद ओकर बेटा असमंजा, ओकर बाद अंशुमान, ओकर बाद दिलीप, दिलीप के बाद भागीरथी। चार पीढ़ी बीत गे, देवता प्रसन्न नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चौथा पीढ़ी में भागीरथी तपस्या करिस ना, तब गंगा प्रकट होहे ददा। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। ला प्रणाम। बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर जालबांधा के सरपंच महोदय के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब एक श्रीफल, हाँ, बोहनी करे हे गा बेचारा। ता, अउ वही धीरे धीरे, जय होवय भैया तोरे जय, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ जय होवे भैया तोरे जय होवे ना। दान के देवैया तोरे जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना। ये ताली बजाहू का? कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आ हे, उसने मत कर, मोला डर लाग, ये लीले लुलाय बर आ हे का रे कहे। अरे आ हे त भजन कर, त कई झन ला कोई मतलब नहीं, वो अब्बड़ जुवार उसने कर। हाँ, वो समझ के मोला कहाथे कहिके, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नहीं जानहूँ, लुगरा कलर ला जानहूँ। है नहीं, सब ला भजन करना हे जोरदार। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम। सब ला भजन करना हे दाई ददा। एकरे बर तरे बर उपाय बने हे ना। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कपिल मुनि के श्राप से 60,000 बेटा मन जल के राख होगे। राजा सगर ल कथे ते तपस्या कर, गंगा के आराधना कर। चौथा पीढ़ी में भागीरथी, हाँ, सगर के बेटा अंशमंजस, अंशमंजस के बेटा, है नी, अंशुमान, अंशुमान के बेटा दिलीप, अउ दिलीप के बेटा भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चौथा पीढ़ी में गंगा प्रसन्न होगे अउ गंगा प्रसन्न होइस तब कहे लग गे, भागीरथी, का चाहिए बेटा बोल, ते जानत हस माँ, मोर पुरखा मन के पितृ तर्पण करना हे, अउ तोला देवलोक ले मृत्यु लोक जाना पड़ही, ते धरती में जाना पड़ही। कहे लगे, देख बेटा, मैं तोर तपस्या से प्रसन्न हों, लेकिन मैं मोर बेग ला धरती नहीं सहे सके गा। अगर गिरहूं ना, त धरती भोंगरा हो जाही, मैं पताल लोक चल दूं। अब पताल लोक चल दूं, तोर पुरखा कइसे तरही? त एक काम कर, मोर बेग ला रोकइया खोज किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बेग ला रोकइया खोज, तब तोर पुरखा तरही। अउ अइसने गिर दूं नी त धरती भोंगरा हो जाही, मैं पताल लोक चल दूं, कहां ते पितृ तर्पण करबे? तोर पुरखा तरबे नी करे। 60,000 पुरखा मन जल के राख हो हे ना, वो पितृ तर्पण नी हो पाही, त मोर बेग ला रोकइया खोज। त कोन रोकही वो? कथे एक काम कर ना, देवता मन कर जा, बड़े देवता मन कर जा किहिस। तब सबले पहिली भागीरथी ब्रह्मा कर पहुंचे लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात रहय, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाय। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आय, दई के पेट में आथे का? धुन बिरेझर में ददा के पेट में आय। ओकर बबा नी बांचे, मरिच जाही, मैं बता देत। माता मन ला जगत जननी कही जी, छोकरा ल थोरे जगत जनना कही। कइसे? अउ मइनसे मन के जादा जादा 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहूं। 10 महीना में एक ठन, जादा जादा बोनस में दू ठन। अई कइसे एक के दिखथे या कथे जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के जादा जादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट, मुर्गी को सुकुरदुम हो जाथे। 40 ठन अंडा एक बेवट में, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। इहां एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त, अउ 150-150 टूरी टूरा होतिस तेकर देखो देखो हो जातिस ददा। सरकार कतिस जउन ला बंद करो रे, नी सकन कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ब्रह्मा लोग लइका बनात रहे, ओतकी जुवार भागीरथी पहुंच गे। हाँ, प्रणाम प्रभु, आव, आव भागीरथी, आव। कइसे आत हो? कथे गंगा प्रसन्न हो गे हे महाराज। अब ते जानत हस, कपिल मुनि के श्राप से मोर पुरखा मन जल के राख हो गे। अब ओकरे तर्पण करे बर गंगा जहूं कहात हे, त लेग जाना जी। वाह, वो जहूं कहात हे का? त कइसे ओकर बेग ल रोक देते का? काबर? वो गिरही त वो धरती भोंगरा हो जाही कथे। वह पताल लोक चल दूहूं कहात हे। त मोर पुरखा कइसे तर्पण होही? त ओकर बेग ल रोक देते किहिस नी। ब्रह्मा कथे, हाँ, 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 मैं नी सकों ददा, मैं कमल फूल में मैं बइठे हूँ। अब पानी पूरा मारही लहरा त मैं सकहूँ, मैं नी सकों। उही पानी में कमल फूल फूले, अउ कमल फूल में मैं बइठे हूँ, अउ लहरा मारही गंगा के बेग ल मैं कहाँ समझहूँ? मैं नी सकंव। त कोन सकही? एक काम कर, ते विष्णु जी कर जा कही। कइसे? ब्रह्मा अपन कल्ला ल काट डारिस गा। ते विष्णु जी कर जा, वो रोक दिही गा कथे, जाके देख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चले लग गे कहाँ? भगवान नारायण के दरबार में। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी हजार मुड़ी के शेष, शेष के सरीर म सुते हे, 1000 मुड़ी के सांप भगवान नारायण के। एती देखना वो सांप निकले हे। कइसे? कई झन विष्णु जी ल मजाक करथे। वहाँ ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही। चल तो पिटपिटी म सुत के बता दे। 1000 मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नी सुते। अइसे देखतेच रथे। अभी 11 दिन बर गणेश आ रहिस हे, ओला देखबे वो अइसे कर रहिस हे। अब दई आगे होते, ओला देखबे 9 दिन वो अइसे करे, लिपलाप करही का? अउ ओला चपक दिही त एको झन नी बांचा। पलक झपक दिही ते परलय होगे, अउ पलक उठाते सृजन हो जाथे। ये पावर हे ददा, देवी देवता मन आँखी कान ल नी मूंदे। अब जे दिन मूंद दिही त समझ जा, एको झन बांचने वाला नहीं है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भगवान नारायण शयन करे हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, त तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन कमात हमात हन ते। वो रात भर नी लड़ाए गा, ले भाई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वह गली म निकल जाथे। मुड़ायल गे हे, देखत रहो। कमाए धमाए रे भैया, खाए के जुआन घूमत रही गए। अब गली म चिल्लाबे, त एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? उही तोर बड़े उसने के बहिनी, हमरो।